ओ भुलाल पड़ाल हाकिम साहेब। काहे लेखा बतुआई तारा? हम भुलाल पड़ाल बाड़ी। नानू मतलब भूपूर्व हाकिम साहेब। हाँ एंती कहा। हाँ मेयर साहब बोला खा अपने के। मेयर साहब बोला? हाँ हमरा के काहे ला बोला ला? अच्छा चलो चलो करी। ठीक बा। काहे मेयर साहब हफ्ती बेर हमरा के बोलैलक ह? शायद हाकिम बनाई का दो अपनी बेर हमहू खूब भाव खाई तरी। चलो उती बेर रही तो हम महकैत रही उती ठीक बरे। आए जौले हम इतना लहेड़ ना जोतले रहती तो आजू हमरा के थोड़ी बोलबैत। चलो ना हमहू तो खूब भाव खाएम। हमहू ज्यादा दिमाग ना लगैती तो आजू दिनवा अबैत अब फेरू हमरा के पूछैता ठीक बा, मगर हमहू ज्यादा भाव न खाएम। चला आजू हम एगो कौन दिमाग लगवै तारी। मेयर साहब प्रणाम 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 प्रणाम। हाकिम साहब अपने के ढेवा गिर गेल का? ना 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 अपने के दंडवत प्रणाम करी तारी। अच्छा हमरा बुझायल है कि पैसा गिर गेल उसे लगलिए खोजे। अच्छा कोनो बात ना। तब कैसन बा समाचार हाकिम साहब? का कहू मेयर साहब, जब से हमरा के अपने झरुआ क देले बाड़ी नु तो कलिया के भरत चौके चाय पीनाई कम हो गइल बा। बहुत समस्या हो गेल बा। अब तलब से बाल बच्चा के पढ़ेला नइखे पुगई। पहले रही नु तो चरतो रही, अब तो साफा सूखा सुखी हो गेल बाड़ी। ठीक है तब बा, कम खाएम तो कम बीमारी पकड़ी। पहले अपन मुंह ऐनक में देखले रही कि ना, फूल के सब अथी गागल लेखा हो गया। अब देखू तो कितना चौकट ओकट गेल बा। हैं साफ साइज पा गेल बा अपने के मुँहवा। मेयर साहेब हमरा के हाकिम से तो झाड़िए देली और ओकरा साथे साथे मोटरसाइकिलो छीन लेली। अब हमरा आवे जाए में इतना ना दिक्कत होता कि का कहू अपने के। एके बेर देली तो 4 चक्का आ 2 चक्का आ छीन लेली दूनू। कम से कम 2 चक्को मोटरसाइकिलो तो रहे देती अपने। हम कौन बाड़ी अपने के मोटरसाइकिल छीने वाला? हम काहे छीनू? अब तो खैर अपने के मोटरसाइकिल के कामो ना पड़त होई, काहे कि अपने के अपने ही के गाँव में रखवा देले बाड़ी। अच्छा छोड़ो ये सब बात, हम अपने के इला बोलैली। हाँ बा मेयर साहब अपने काहे ला बोलैली ह? था बा। हाँ फिर से हमें हाकिम बनावेला चाहे तारी। मेयर साहब माने छोड़ दू, फिर से हमरा से हकीमई ना हुई। काहे कि हाकिम पर से हटला के बाद कोनो लोग न पूछले आ कुतो देखले नु उहो जाओ जाओ करले हमरा के देख के। बाप रे बस साफ बेइज्जती इतना ना महसूस होखले कि जवन जवन लोग हमें प्रणाम करत रहे नु तवना के देख के हमरा बुझाले हम ही प्रणाम कर ले। ए अभी अपने के हाकिम बने के मन में खीर पकते बा। अपने ऐसा आदमी के हाकिम कौन बनाई? अपने जौन कारनामा कैले बाड़ी उ लोग से भुलाए वाला बा। अपन दूरा पर अपने कुत्ता पोस के आ अपने कौन कटवाई? उठाओ उठाओ चश्मा उठाओ, वही में के चश्मा बाबू बेमानी के चश्मा बान वही से गिर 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 के फुटैता। ऐसे पहले भल एगो फुटलक ह। बड़ी बेइज्जत कैली मेयर साहब। अपने कैसन बाड़ी कौन न जाना ले। एक बेर तो हाकिम बनली तो तार देली आ फिर से हाकिम बना दू धाके बोर देवेला। हमरा बुझायल ह कि हमें हाकिम बनावेला बोलैली ह। बड़ी बेलज बाड़ी अपने। हम अपने के हाकिम बनावेला थोड़े बोलैली है। अगले सोमवार के अपने के अस्पताल में स्वास्थ्य शिविर रखले बाड़ी, ठीक बा? वही में चाय पानी नाश्ता टेंट आ स्वयं सेवक के व्यवस्था अपने कर लें। ये ला अपने के बोलैली है। ठीक बा मेयर साहब सब व्यवस्था हो जाए, लेकिन दूध वाला चाय की व्यवस्था कल जाए कि पानी वाला के? अभियो हमरा कहे के पड़ी बिहान। अब अपने कहम कि पाड़ा के दूध की पाड़ी के। ठीके लोग सब कहत रहलक हा कि जहिया से हाकिम से हटल बानू ये घुसुक गेल बा कर दिमाग। अपने बउआइत रही। हाँ आजू हम देखियो ले ली। सुन ली है बात? नानू समझ आयला का? एक अपना भाषा में समझा के अब भेज द। कोनो व्यवस्था कमी ना होके चाहिए ना तो इनका अभी जब बानू अभी अस्पताल में वहू में से झाड़ दे। स्वास्थ्य शिविर बा दिया। हाँ। ना हमर दिमाग सोचे के लगा फेरू हम हाकिमे बने तारी ओमे लेका सोचा आ गेल। हाकिम में जाओ जाओ। ठीक बा उ सब हम व्यवस्था कर दे। हाँ जाओ। ठीक बा हाकिम बनियन। हाकिम बनियन फेर एक बेर बनली तो तार देल आ फेर बोर द बस ओकरा के जाए कह दिए कोनो चीज कमी भेल नु तो ओकरा के भी वो ऊपर से हटाए पड़ी। एक बेर भेजम दूसरा उरी। दूरी भी गो। हाँ